अगर आप चाहते हैं कि रसिया म्यूजिक के वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो प्लीज हमारे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को दबाना न भूलें। झटकी त हिले दरा भंगा बाया जब झटकी त हिलेला बहलिया केहू हाथ डाले पहतली कमर पर केहू छुअल चाहेला गोरे गोरे गलिया जब पहतली कमर लचकाइला लचकाइला जब एक बार ठुमका लगाइला महाराजगंज जिला हिलाइला पूरा गोरखपुर जिला हिलाइला जब पतली कमर लचकाइला पूरा गोरखपुर जिला हिलाइला। केहू 10 के देला पारी पारा देके 2000 फिर देखो नजारा ऐसे है बाबू जनी कर रंगदारी नहीं तो गर्मी उतार देव सारा गर्दा यूपी बिहार में उड़ाइला उड़ाइला जब एक बार ठुमका लगाइला महाराजगंज जिला हिलाइला पूरा गोरखपुर जिला हिलाइला जब पतली कमर लचकाइला पूरा गोरखपुर जिला हिलाइला। छपरा में 56 गो भैले बेमहारे हो आई है ना रोशनी केहू के हाथे केहू जे छुई त हो जाई मार हो अपन के जियाई उड़न बाज उड़ जाइला जाइला जब पतली कमर लचकाइला पूरा गोरखपुर जिला हिलाइला महाराजगंज जिला हिलाइला जब